जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं मोर चिरैया के पूत छत्तीसगढ़ी नाच पार्टी कुलिया कनेरी, विकासखंड गुरूर, जिला बालोद, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत सिंदूर के सौदा के भाग 2। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो, बनिया अउ बनियाइन अपन बेटी पूजा के बिहाव बचपन में सागर नाम के लड़का से कर दे रहिथे। बचपन में कुछ दुर्घटना होए के कारण सागर के आँख ह खराब हो जाथे, जेकर से वो ह अंधा हो जाथे। जब सागर ह नौजवान होथे, तब ओकर पिताजी बोलथे कि बेटा जा, बहू ला लेवा के ले आ। तब सागर ह अपन पत्नी पूजा ला लेवाए बर अपन ससुराल जाथे। उहाँ बनिया ह अपन दमांद ला अंधवा देख के बहुत दुखी होथे अउ वो सोचथे कि ये अंधवा यहाँ मोर बेटी ला नइ भेजंव, अउ ओकर लिए वो ह प्रयास भी करथे। अपन बेटी पूजा ला बताथे कि बचपन में तोर शादी हो गे रिहिस हे, ये तोर पति ए। तब वो ह पूजा ह मन से ओला अपन पति मान लेथे अउ ओकर अंधत्व ला भी वो ह स्वीकार कर लेथे। अंततः अपन पिताजी ला बोले के बाद कि ये ह मोर पतिच हरे, अइसे कहिके अपन पति के साथ ससुराल आ जथे। एकर बाद कहानी में का का होथे, आप ला देखे बर मिलही। त चलव आओ संगवारी, देखथन सिंदूर के सौदा के भाग 2। बाबूजी, मोला बिदा दे दे बाबूजी। का? बिदाई कथस गंगा? आज मार अउ बाप के कहना ल मानते बेटी, हंसी खुशी से घर से तोर डोली उठाते गंगा। आज मार अउ बाप के कहना ल नहीं मानत हस चंडालिन। आज के बाद तोर लिए तैं मर गे अउ तोर लिए मैं मर गेंव। स्वामी, जा मोला अपन घर ले चल, स्वामी। अपन माँ बाबू के बात ल मान ले बाबू। तैं सुख में रहे गंगा। अरे दर दर के भीख मांग के अपन पेट ला तारथन भाई। नहीं स्वामी, चाहे मोला दुख मिले, चाहे मोला सुख मिले स्वामी, मोला अपन घर ले चल स्वामी। नहीं गंगा, अरे दलदल मोर सन कहाँ जाबे भाई? स्वामी, स्वामी, इला कोई सियान मन के हे स्वामी। जिया बिना देहा, देह बिना वारी, जैसे नाथ पुरुष बिना। अपन घर ले चल स्वामी। अरे नारी से देवता घलो। अरे हमर किस्मत में जैसन जीवन लिखे हे परमात्मा, हमन जीबो भाई। जो बोएगा वही पाएगा। सागर, तें ह मस्त हाँसत गोठियात गे हस बेटा, अउ रोवत आत हस बेटा। का उहाँ जाके लड़ई झगरा कर दे मोर लाल? मैं अंधरा आदमी काकर संग झगड़ा करहूँ दादा? सागर, यहाँ कपड़ा लत्ता के बेहाल कर दे बेटा। दादा। ओहो। आज जो गंगा नइ रहतिस त तोर बेटा जिया जिया। अरे भगवान। सागर, आज वो समधी बात ला समझ गेन बेटा। सुने बेटा, हम तो भीख मांग के अपन जीवन यापन करत हन मोर लाल। आज समधी, आज चीज वाला त मार पीट के निकाल दिस बेटा। हाँ दादा। ठीक हे बेटा, सियान मन कथे कि घुरवा के दिन एक दिन बहुरथे कथे बेटा। हाँ गा। एक दिन हमरो दिन ह बहुरही बेटा। का बहू घलो नइ आहे बेटा? आहे दादा। कहाँ हे गा? गंगा। पाँव परत हों। खुश रह महतारी, खुश रह। सागर, बहू बहुत समझदार हे बेटा। हाँ गा। चाहे अपन पति लांगड़ा रहे, खोड़वा रहे, अंधा रहे, पति पति कहलाथे बेटा। हाँ गा। आज बहू ह समझदारी हो के आगे बेटा। ठीक हे बेटा, चलो घर डहर। चल महतारी, चलो। तेकर ले जतिक बेर ले बिलई ह रद्दा काटे हे, मोर जीव ह धुकुर धुकुर करत हे भगवान। कोन जनी का होही, का नइ होही, ऊपर वाला ही जाने। तुमको प्रिया दिल दिया, दिल दिया। तो चलो, दादा ने समय दिया था 15 दिनों का, पर आज देखता हूँ तो 20वाँ दिन होने जा रहा है। आखिरकार दादाजी हम लड़की को हमारे घर तक पहुँचाए क्यों नहीं? कहीं दादा हमसे कोई धोखा तो? अरे नहीं यार, हमें दादाजी पर पूरा विश्वास है, लेकिन एक बार घर जाकर पता तो करना पड़ेगा ही। आखिर दादा ने ऐसा किया तो किया ही क्यों? क्या पता दादाजी को समय ही नहीं मिल पाया होगा। चलो घर जाकर पता करते हैं यार। अरे ओ दादाजी। अरे कोन हे रे? ओ, समय निकल जाने के बाद आवाज भी नहीं पहचानते, कौन है रे? ओ दादाजी, हम हैं गुरुजी। अरे वाह, जय हिंद गुरुजी, जय हिंद, जय हिंद। जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। मैं बइठे बइठे आपे के बारे में सोचत रहेंव गुरुजी। अच्छा। हाँ, गुरुजी कइसे एको दिन घूमे असन नइ आत हे, अइसे कइसे सोचत रहेंव। अरे ओ दादाजी। हाँ, हाँ, हाँ। आपने मैं समय दिया था 15 दिनों का। अच्छा। दिए थे ना? हाँ, हाँ, हाँ। पर दादाजी, हाँ। आज देखता हूँ तो 20वाँ दिन हो जा रहा है, तो वही आप अपनी को हमारे घर तक पहुँचाए क्यों नहीं हो फिर? अच्छा, हाँ, गंगा के बारे में कहे। हाँ, हम गंगा के बारे में बात करें, हाँ। पहुँचाए क्यों नहीं हो? ओ बात अइसन हे ना गुरुजी। हाँ, क्या? ओ हमर छोटे सारा ले गे रहिस। अच्छा, हम जब आए थे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो उही करा पास के गाँव नहीं। हाँ, दादाजी। ओ हमर बड़े सारा रथे। ऐसा क्या? हाँ, ओ कथे। हाँ। हमरो गाँव में एकदम बढ़िया उच्छल मंगल से मड़ई मनाथन भाई। हाँ। बड़े बड़े प्रोग्राम होथे। अच्छा। त भांची ल 2 दिन बर लेगत हों, अइसे कहिके ओकर ममा लेग गे हे गुरुजी। मतलब आपकी लड़की अभी भी घर पर नहीं है? ओकर बड़े ममा लेग गे हे। ऐसा क्या? हाँ, हाँ, हाँ। मतलब नहीं है ना? नहीं है गुरुजी। पहले आए तब भी इनकी लड़की घर पर नहीं थी और अब भी घर पर नहीं है। मतलब ऐसा लगता है दादे में गोल गोल चक्कर घुमा रहा है। मैं तो उसी दिन समझ गया था जब इसे मैं अपने हाथों से 2 लाख रुपए छीन कर लिया था। मतलब दादे में गोल गोल चक्कर घुमा रहा है। अरे बाबू! काय गुरुजी? क्या हमको छोटे बच्चे समझ रहे हो? नहीं गुरुजी। जो नड्डे बिस्कुट से मान जाएंगे? देखो बुढ़ऊ, हम तो वो शिकारी हैं जो उड़ते हुए चिड़िया के पर गिन लेते हैं। तुमने क्या सोचा था कि कि ये बाहर का लड़का है, अब इनसे 2 लाख रुपए ले लिया हूँ तो ये मेरा क्या बिगाड़ेगा, ऐसा सोच रहा है क्या? नहीं सोचन दादा, वइसे नहीं सोचन गुरुजी। ऐसा बिल्कुल मत सोचना। नहीं, नहीं सोचन भाई। क्योंकि हम इलाके के दादा हैं। क्या है? दादा। और जहाँ पर हम गुंडागर्दी करते हुए, जहाँ पर अन्याय होते हुए देखते हैं, वहाँ पर हम खुद गुंडागर्दी करना भी जानते हैं। देखो बुढ़ऊ, तुम अपनी लड़की को चाहे कहीं भी छुपा कर रखे हो, उसे तो हम ढूंढ निकालेंगे। चाहे सात समुंदर पार क्यों लेकर गए हो, उसे तो हम खोज निकालेंगे। जब हम अपनी लड़की को ढूंढ निकालेंगे ना, तो हम क्या करेंगे बुढ़ऊ? अरे ले जाएंगे, अरे ले जाएंगे, दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे। ए बुढ़ऊ! देखो बुढ़ऊ, जो हम नाटक रच रहे हैं ना, उसमें अगर तुमने नायक की जगह खलनायक का काम किया ना, ओ, नहीं दादा। तो याद रखना बुढ़ऊ, अरे यूं निकाला और यूं डाला। अरे बुढ़ऊ! पियो, पियो, पियो। हाँ, बुढ़ऊ! पहुंचा दूं दादा। पानी तो पूरा समुंदर भरेगा, हाँ। पहुंचा दूं गुरुजी। पर तुम्हें पानी पिलाना कोई मौका नहीं देगा। नहीं दादा, पहुंचा दूं गुरुजी। तो तू हमसे धोखा करेगा? नहीं दादा। हमसे गद्दारी करेगा? नहीं गुरुजी। ये देख रहे हो ना, ये दिखने में तो बहुत छोटा है, हाँ। पर अंदर जाएगा ना बेटा, पहुंचा दूं गुरुजी। सारी हेकड़ी बाहर निकाल देगा। ओ, नहीं दादा। नहीं गुरुजी। और पहुंचा दूंगा, पहुंचा दूंगा, बता तो कब पहुंचाओगे? पहुंचा दूं कहत हों ना गुरुजी। ओ बुढ़ऊ, जब हम आपके लड़की को ले जाएंगे ना, तो तुम क्या करोगे बुढ़ऊ? अरे रह जाओगे, अरे रह जाओगे, पैसे वाले देख, रे बुढ़ऊ। पहुंचा दूं दादा। ओ, पहुंचा दूंगा, पहुंचा दूंगा। तो कब पहुंचाओगे? दादा, पहुंचा दूं। पहुंचा दूं गुरुजी। पहुंचाओगे ना? पहुंचा दूं दादा। बेशक पहुंचा देना। अगर धोखा किया ना बेटा, सीधे अंदर डालूंगा मैं। नहीं गुरुजी, मोला चाकू भी छोड़ डर लागथे दादा। पहुंचाओगे ना? नहीं, पहुंचा दूं दादा। अभी तो हम यहाँ से जा रहे हैं, लेकिन याद से पहुंचा देना। पहुंचा दूं दादा। बिल्कुल पहुंचा देना। पहुंचा दूं गुरुजी। हाय, हाय। ए, रद्दा सोच गए। अरे, अब आओ। तू हमको रास्ता बताएगा? हमको रास्ता बताएगा? नहीं, पहुंचा दूं दादा। हम दुनिया को रास्ता दिखाते हैं। नहीं, पहुंचा दूं। और तू हमको रास्ता। नहीं गुरुजी, पहुंचा दूं दादा। देखो प्रभु, ये टोपी दिखा ना, ये टोपी, ये टोपी तो रहेगा, हाँ, पर पहने के बाद संग रहेगा। धड़ से अलग कर दूंगा मैं। नहीं दादा। तुमने क्या सोचा था? ये तो ठहरे शिक्षक आदमी, और शिक्षक लोग तो शरीफ होते हैं, ऐसा सोचा होगा तुमने ना? नहीं, नहीं सोचा दादा। हम दिखने में तो बहुत शरीफ लगते हैं, तो बेटा जो हमें धोखा करते हैं ना, अंदर डाल दूं मैं। नहीं, नहीं दादा, पहुंचा दूहूं दादा। पहुंचाओगे ना? पहुंचा दूहूं दादा। याद से पहुंचा देना। पहुंचा दूं। नहीं, नहीं। गर्दन से बाहर कर दूंगा मैं। नहीं गुरुजी। पहुंचाओगे ना? पहुंचा दूं दादा। इस बार आप गंगा को लेकर हमारे घर पर आओगे, हम आपके घर नहीं आएंगे। और ठीक है दादा, पहुंचा दूं। याद से पहुंचा देना। पहुंचा दूं दादा। हाँ। पहुंचाओगे ना? कह रहा हूं मैं। नहीं, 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 पहुंचा दूं दादा, पहुंचा दूं गुरुजी। याद से पहुंचा देना। हाय, यहाँ कोई गुंडागर्दी हे का? यहाँ गुरुजी मन घला गुंडागर्दी करथे भाई। इतना लंबा, लाल लाल, यूं डाला, यूं निकाला, बस। अब मोला यहाँ मरी जाना ठीक है। यहाँ का गुंडागर्दी हे दादा? हाय, ए बाबू। का होगे गा? ए, इहाँ के जगह फांसी होथे बेटा? बात का हे, अनोना दिखत हस? ए, हाय, टूरा जान डरिस का? ए, नहीं बेटा, ये आपसी बात हे। आपसी बात हे? हाँ, हाँ, हाँ। फांसी तो बाजार जग में रथे इहाँ के मन ह। देख, बने असन चातर जगह हवे ना? एकदम साफ सुथरा जगह ल बता तोला। कांटा खूंटी नहीं हे ना? हाँ, हाँ, हाँ। बने करे बेटा। हाँ। बस मोला मरना हे अब। ले जा, मर जा। अब मैं कहाँ जी के रहूँ मैं गा? यहाँ कोई गुंडागर्दी हे दादा। हाय, मोला मरी जाना हे अब, ठीक हे। हाँ, वो बेटा बस इही रुख ला बताए हे। हाय, मर जाएंगे, मर जाएंगे, गोड़ में फांसी लगा के मर जाएंगे। ये कैसे करथस यहाँ दिया? मोला मरना हे गंगा के माँ। यार, छोटे बुद्धि करथस गंगा के बाबू। यहाँ दाई हो। गोड़ के जगह कोनो घेंच में अरो ले रहितिस, त आज मैं पट्टा हला रहतेंव, पट्टा। गंगा के बाबू, ये काबर अइसने करत हस या? खड़ा हो। मोला मरना हे गंगा के माँ। मरना हे? मोला मरना हे। त मैं मोर का हाल होही हो, ते मर जाबे त? हैं? मोर का हाल होही? हैं? ते काले नहीं, तोर सन में महूं सती हो जाहूं, चल। ते सती होबे? हाँ। मैं ह मरहूं त हम दूसरा ल जाके बना लिही, सती होहूं कहत हे। अरे दोनों के दोनों मर जाबो त अउ कोन ला बनाहूं मैं ह वो? हैं? मरे के दम सहत दवा। दवा हवे गंगा के माँ? हाँ। चल। चल तो। चल, चल, दोनों के दोनों मर जाथन, चल। चल गंगा के माँ। चला। ए, गंगा के बाबू, हाँ। ये वार के ठक हे, देख तो। ए ह, तीन ठन हे। एक, दू, वो तीन। ओ तीन। वो लाल वाला धर रब ले, चल। त कैसे मोला मारे के विचार हे का रे? देखत हस, मरहूं, मरहूं कहत हे, एकर जिम कतना हे। वहाँ मरहूं कहत हे। मैं जान डरेंव गंगा के बाबू, काबर मरहूं कहत हे तेला। हाँ, गुरुजी आय रहिस हे। आय रहिस गंगा के माँ। और इतना लंबा को। इतना लंबा। लाल, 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 लाल। लाल, लाल गंगा के माँ। मैं ह नहीं देखेंव नहीं वो। हाँ, हाँ। तोर डहान। हाँ, हाँ। यो नहीं। मोला डर लागथे गंगा के माँ। तोर डहान ते कैसे मोला डर लागथे। मोर आँखी एकदम झम ले मुंदा गे। हाँ, हाँ। अउ डर के मारे मैं गोड़ा पेंदी में खुसर गे रेहेंव। ये कहाँ रहे? गोड़ा पेंदी में। वाह रे गोड़ा पेंदी। अउ मोर तमाशा देखत हो का? तमाशा नहीं यार, मोर यहाँ लंबा लाल, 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 लंबा गंगा के माँ। तो डर लाल, लाल। डर के मारे मैं गोड़ा पेंदी में खुसर गे रेहेंव। गंगा के बाबू, हाँ। मरे हरे में नहीं बने, कहीं का ठा दिमाग लगाना या। मैं का दिमाग लड़ाहूं गंगा के माँ, मोला कुछुच नहीं सुझत हे वो। कहीं नहीं सुझत हे? मोला कहींच नहीं सुझत हे। त मैं उही गोड़ा पेंदी में खुसरे खुसरे नहीं। हाँ। मोर ये दिमाग के तरकस से नहीं। हाँ, हाँ, हाँ। एक ठा तीर निकालहूं कहिके सोचे हंव। अच्छा, तीर? हाँ। अच्छा, कैसन तीर हे वो? कैसन तीर हे बताओं? हाँ, हाँ, हाँ। मैं कहत रहेंव समधी घर जाते का। अच्छा। समधी महाराज ल कथे, हाँ, हाँ। समधी महाराज, हाँ। गंगा के माँ के तबियत एकदम खराब। एकदम खराब। यहाँ तक खटिया ल उतारे के लइक हो गे। अच्छा। ऐसे कहीं कोनो कहि देते। कहि दूँ। अउ समधी तोर बात में कोनो लपटा जतिस। लपटा जतिस। त वो गंगा ल इहाँ भेज देतिस। हाँ, हाँ, हाँ। अउ वो गंगा ल हमन हा गुरुजी घर भेज देतेन। अच्छा। बढ़िया। हाँ, हाँ। अउ वो 3 लाख बाचे हे का वो? हाँ, हाँ, हाँ। 2 लाख हे एती। हाँ, हाँ। अउ वो 3 लाख हे तहन एती। एती। बन जही या। वाह, ये तो अच्छा बढ़िया 16 आना बात हे गंगा के माँ। हमारे हरे म नी बने गंगा के बाबू। हाँ, हाँ, एक आध कनी दिमाग लगा लागथे, दिमाग। अच्छा, अच्छा। त मैं कहत रहेंव, समधी घर जाते का कहत हँव? अच्छा, ले चल, ठीक हे गंगा के माँ। हाँ। मैं समधी घर जात हँव। हाँ। अउ मैं गंगा ल लेवा के लात हँव। अउ देख भाई। हाँ, हाँ, हाँ। जाए बर जात हस। अच्छा। गंगा ल धर के आबे तबे घर में आबे। हाँ, हाँ। अउ नहीं तो चना बाँचे दवाई छीते के ना। हाँ। तरिया खाल्हे म। हाँ, हाँ। वो ढंग छीतत रबे तेहा। तब वो ढंग काला खाहूँ मैं हव? ते कहीं ल खास, कहीं ल पियस, मैं नहीं जानों कहीं ला। ते गंगा ल धर के आबे ना, तबे घर में आबे, बतात हँव, जा। अच्छा ले ठीक हे, मैं जात हँव। हाँ, वो दे जा। अब वो दे देखते हैं घर में रबे। अउ कहाँ चल दूँ? हाँ, ले चल ठीक हे, मैं जावत हँव। ले जा। समधी घर तो आ गेंव, अब समधी घर में हे कि नहीं हे, ओला पता लगाना जरूरी हे। ए, समधी महाराज हवा जी? अरे, कोन आव जी? हाँ, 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 हवे, हवे, हवे। ए, समधी महाराज। वाह, आ, वाह, समधी महाराज। साहेब, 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 साहेब। ए दे यार, इही तुँहर आदत रद्दी हे। ले बैठो। सब बने बने समधी? का बने बने कबे समधी महाराज? कइसे होगे त जी? दमांद बाबू गे रिहिस गंगा ल लेवाए बर। हाँ, हाँ, हाँ। भारी स्वागत समधी। अच्छा। हव। हाँ। बेहद स्वागत ओकर। खीर, पूड़ी, तसमई, नाना प्रकार के व्यंजन। एक के सेक। हाँ, हाँ, हाँ। लइका बताइस समधी। हाँ, हाँ, हाँ। ददा, मैं उमर में नइ खाए हँव, तइसे खाए हँव का? हाँ, हाँ, हाँ। काबर हमन तो जीवन भर तेल तेलई नइ जानन। हाँ, हाँ, हाँ। हमर ससुर अउ सास मन अतिक स्वागत। भारी स्वागत, समधी महाराज। स्वागत। हाँ, हाँ, हाँ। ओ, 5 किलो कुरीद दार। 5-5 किलो बोरवाए रहेंव समधी महाराज। समधी लइका बताय। हाँ, हाँ, हाँ। यहा चाकर बरा ददा। अउ रिहिस हे समधी महाराज। हाँ। मैं कहेंव, उमर ह मोर घट गे रे बेटा। हाँ, हाँ, फेर अतिक चाकर के बरा नइ देखे रहेंव रे। अच्छा, अच्छा। अउ आधा में मोर पेट भर जतिस बेटा। हाँ, हाँ, हाँ। ला रे ते नहीं, अइसे कहेंव। हाँ, हाँ, हाँ। मैं कहेंव, देख तो दमांद आ हे, खात भले खात हे। हाँ, हाँ, हाँ। अउ ये लेगही तहन गारी दिही कहिके मोर डर्राय कथे तुमन ला। अच्छा, तो नहीं समधी महाराज। हाँ, हाँ। मैं गंगा के माँ ल घला केहेंव। हाँ। दमांद ह खात भले खा लिही। बाँचही तेला समधी बर जोर देबे वो। जोर देबे। अइसे कहिके केहे रहेंव भाई मैं। अरे ये ह घरू बात हे समधी महाराज। हाँ, हाँ। अउ पारा परोस के मन घला किहिस समधी महाराज। हाँ। हमर बस्ती में तोर सास अउ तोर ससुर जइसे काकरो आदत नहीं हे, नहीं हे, नहीं हे। एकदम बढ़िया आदत के बाबू। हाँ, हाँ, हाँ। बड़ कलोली करत हे, 2 दिन रुक जा, अइसे कहिके वहू मन किहिन जी। समधी महाराज। हाँ, हाँ, हाँ। लइका ह कहाथे। हाँ, हाँ, हाँ। ते कहाथस 2 दिन रुक जा कहिके। हाँ, हाँ, हाँ। अउ लइका ह कहाथे। हाँ, हाँ। मैं ह इहाँ मेवा मिष्ठान खात हँव। अच्छा, अच्छा। अउ ददा ह परे उपास हे। हाँ, हाँ, हाँ। ओ मोर चिंता करिस समधी। हाँ, समधी महाराज। नहीं तो वह 8 दिन के ह 15 दिन रतिस। हाँ, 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 हाँ। काबर बाप अउ बेटा हन। हाँ, हाँ, हाँ। कोन जनी मिही लांव कोई डहर खाए पिए, तब मिही कहों खा ले ददा, कहों तब खाए। अच्छा, अच्छा। अब मैं ह हवों त कोन जनी खात हे त नहीं खात हे। हाँ, हाँ, हाँ। ओ अपन आत्मा में लइका ह सोचिस समधी महाराज। हाँ, सोचना चाहिए भाई। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अउ तोर बारे से अतिक किहिस समधी महाराज। हाँ, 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 हाँ। तुँहर गाँव के बाजार में, फखारा बाजार में अमरा रहेंव नी। हाँ, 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 हाँ। अरे तोर समधी सही तो हम खुद जान कथन कि हमर गांव भर में एको झन नहीं हे। नहीं हे, नहीं हे, समधी महाराज। हाँ। अतिक दयालु हवे तोर समधी चोरहा। हाँ, भारी सब, बात ला सुनते हैं, बात ला सुन लेते हैं, बात ला सुन लेते हैं। काला बात ला सुनही, चोट्टा साले नहीं तो। हमला ये भाषण सुनाला। का भाषण हे? का भाषण हे? हम अभी तक से लइका ल अइसे अंगरी नहीं देखा हन। अब 12 हाल करके भेजे हे। अच्छा, तो बात ला सुन लेते हैं। काला बात ला सुनहूँ, चोट्टा साले नहीं तो। ते गारी वारी तो मत देते हैं। नहीं तो आरती उतारहूँ। लइका ल भेजे हँव दाई ददा हो, 12 हाल करके भेजे हे। अभी तक से मैं लइका ल अइसे अंगरी नहीं लगा हूँ। कपड़ा लत्ता के बेहाल। अब मोला वह कोरियाती गोठियात, का करबे समधी महाराज। दमांद ल केहेंव 2 दिन बर रहि जा। हाँ, हमला यह भाषण सुनाय ल हे चोरहा साले ह। ते गारी वारी ते मत देते है यार। हाँ, वह नेता बने हे साले, टोपी लगा हे। वाह। भाई, भैंसा कोचिया बने साले, जैकेट लगा हे। सेखिया साले ह। तोर गाँव में आ गए हैं तो हमार कोई इज्जत नहीं है का? मोर लइका के इज्जत नहीं कर, तोर इज्जत करूँ मैं। तो बात तो पहली तो सुन लेते हैं यार। एके लौठी में तोर प्राण छूटही चोरहा साले। ते गारी वारी ते मत देते हैं यार। नहीं तोर आरती उतार। हाँ, अब का कहत हे? 5 किलो उरिद दार फिजोरिस समधी, यहाँ जाकर तो डौकी ल खवाबे। वाह। हाँ, हमला वही, ये हमला सुपेला में हमला नहीं सीखे, तेला सिखोला हे। चोट्टा साले नहीं तो। ते हा आहा सोच बच्चा, नहीं तो अभी सुपेला के दाई ददा मन ल भिड़ाहूँ नहीं, तोर कतेक तरिया म बोजही तेकर ठिकाना नहीं। हाँ। हाँ। सुबह अउ जिन जलाथे। हाँ, तोला नहीं, जिन नहीं जलाय, तोला तो नहीं, केरवा चुपर के गली गली घुमाय के लेके। एकदम खतरा हे साले डोकरा। हाँ, मैं खतरा हूँ, ते हवा डौकी के मेढ़वा। साले गुंडागर्दी करथे भाई। हाँ, मैं गुंडागर्दी करथों, सुन, ते ह गुंडागर्दी करके लइका ल भेजे हे। अब आ हाथ सोच बाजा, ए, लानो तोर बाबू हे, एक ठन रापा होही का रे? वाह। तीर खपटे सही यार, खपटन दे। हाँ, बोटर बोटर देख। बात ला तो पहली सुन यार। ला तो, तोर आँखी ल उदा दूँ, चोरहा साले। वाह। तो। अरे बात तो एको ठन सुन, यहाँ देख रे, हम लोग मन मार डोकरा पनही कथे भाई। हव, मारथो तेला का टूटा पनही मारथो, बने नवा सब में मारो। हमर घर गंगा गोकर माग पहिरे काम दी भला। तुमन तो जीवन में पनही नहीं ले हो, चोट्टा साले। हाँ। काकर घर सगई होथे, काकर घर बरतिया होथे, महिला के महिला लेगा चोट्टी ह। हाँ। आ पुरुष के पुरुष लेगा चोरहा साले ह। ते फालतू ते इल्जाम मत लगा यार ते। ते अंगरी भर मत देखा, तोर अंगरी मुरकेट दूँ मैं बता देथों। आ हाथ सोच बाजा, मोर आत्मा मत जला। हव। अब बोटर बोटर देखथस, घुघुआ सही। एकदम खतरा हे साले ह। हाँ, मैं खतरा हूँ। चल भले, ए डहन आबे ना तो ये साले गुंडागर्दी करथे, ओ डहन जाबे तो गुरुजी गुंडागर्दी करथे, ओ घर डहन जाबे तो गंगा के माँ गुंडागर्दी करथे। हम कोई डहन के हम नहीं होथन। तोर आदत के देखे, आदत ओसने हवे, लाचार। चल भले समधी दू लौड़ी मारे त मारे, फेर गंगा ला लेवा के लेगहूँ तभे मोला गंगा के माँ बने कही, नहीं त फेर ओह मोर बर अइसे गुंडागर्दी करही। ए समधी महाराज। कोन अस रे? कते हे समधी महाराज के हिसाब कहाँ के बिहार हे? अरे का गली ल कइसे कोतवाल बरोबर चिल्लात हस जी? घर डहर आव न कोनो तो। साहेब। अरे वाह, समधी महाराज। वाह, साहेब। तुमन कइसे ठाकुर दाई कर हव जी? साहेब समधी महाराज। आव ना, आव ना, हमन गरीब गुजारन भाई। जे अलवा जलवा पहिरे हन। साहेब कथों गा? नहीं, ये दे भाई, अलवा जलवा। साहेब, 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 साहेब। आ बैठो। हाय। ओहो। भाग्य वाला समधी कमाथे कथे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। काबर बड़ दिन में आहो समधी, बैठो। कइसे समधी महाराज? हाँ। तुमन काली कहीं खा पी डार रहे हो का जी? ते भकवा गेच का जी? कइसे जी? कतिक बेर आए रहे हो? वाह, वो तो रामायण होत रही, ततिक बेर आए रहे हो जी। अच्छा, ये रुपेश घर? तब? अरे, महूँ गे रहे हो भाई। हाँ, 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 हाँ। ओकरे घर महूँ गे रहे हो। अच्छा, अच्छा। अउ गे रहे हो तो हम कहो कथे, "बाबा, बड़ दिन में आ हस।" हाँ, हाँ, हाँ। एक कन खाय ल बेर जइसे कि। अच्छा, अच्छा। ये दे चौक में बइठे रहे हो समधी। हाँ, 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 हाँ। हाँ, अब मैं कथों, देखेंव बड़ा पूरी मन ला समधी। अच्छा। ओ, अमराइस नहीं बरल का? हाँ, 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 हाँ। त दू चार ठन मैं कथों, "दे दे बाबू," अइसे कहूँ। हाँ, हाँ, हाँ। वाह, दू चार ठन दूहूँ का? हाँ, हाँ। अइसे कथे। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। नहीं देना रे बेटा, अइसे कहूँ। अच्छा। वो पोरसइया हे। हाँ, हाँ। ओ उन्नीस पुनीस ही दादा। हाँ, हाँ। काला ला पकड़ लिस। अरे दादा, अरे समधी महाराज। काला ला पकड़ लिस। देख दादा। ओ बड़ा पोरसइया मोर काला ला पकड़िस। अच्छा, तोर काला ला? हाँ, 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 हाँ। अच्छा, अच्छा। हाय। वो ह रिस नी उतरिस समधी। हाँ, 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 हाँ। मुरझाए मुरझाए आंव। हाँ, हाँ। खटिया म ढल गे रहेंव। अच्छा। अब उही टाइम में तुमन ह नहीं आहू त तुमन ला बरा वाला के कुदाहूँ। वाह, का समधी महाराज, काली हमर वहाँ करा गली गली स्वागत करे हो भाई। वाह। कइसे करबे समधी महाराज? हाँ, हाँ, हाँ। जे सात पीढ़ी सजन बनत हे ना, हाँ, हाँ, वो समधी ह समधी म तरथे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, का बात हे, कइसन हे बताओ भाई? अब बात अइसन हे समधी महाराज। हाँ, हाँ, हाँ। दमांद ह गंगा ल लेवाए बर गे रिहिस हे। अरे, आप मन भेजे रहे हो नहीं, चिट्ठी भेजे रहे हो। हाँ, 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 हाँ। ओकर हिसाब से भेजे रहे हो भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, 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 हाँ। तब मैं ह तो काली आए रहे हों तो मोर बाते ल नहीं सुने रहे। अरे ना समधी महाराज, सुनाओ भाई, कइसे होगे दिन? तब मैं ह ना, हाँ। घर जात जात ना अपन मन में कल्पना करत गेंव। अच्छा। हे सत्यनारायण स्वामी, स्वामी, हाँ, हाँ। गंगा के माँ के तबीयत ठीक हो जाही। ठीक हो जाही। त मैं सत्यनारायण के कथा कहूँ। हाँ, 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 हाँ। अइसे मैं कहत, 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 कहत घर तक गेंव। हाँ, हाँ, हाँ। घर में जाके देखथों, गंगा के माँ ह चंगा। ओहो। वो पानी भरत रहय। वाजिब बात हे समधी महाराज। हाँ, हाँ, हाँ। कहीं भी गांव घर दुआर होय, कहीं होय, हाँ, हाँ, हाँ। देवी देवता म गांव भर मन तिहार मानथे, फूल पत्र चघाथे। हाँ, हाँ। त वो घर ह काबर आनंद नहीं होही? बिल्कुल आनंद रही भाई। जइसे रुपेश ह सुबह ह कथा महाराज कर करवाइस। करवाइस, करवाइस। तो चार आना में एक आना कटथे। कट गे भाई, बिल्कुल, बिल्कुल। तइसे आपो मन ह कहत हो, हाँ, हाँ, हाँ। बड़ खर्चा करे हो। हाँ, हाँ। है? बड़ खर्चा समधी महाराज। हाँ, हाँ। हाँ, हाँ। त टीवी देखथो त नहीं देखो? नहीं देखन समधी महाराज। अरे, अभी ये हो, टीवी में देथे नहीं। हाँ। वो सीहोर वाला महाराज। अच्छा, अच्छा। एक लोटा जल। अच्छा। अउ सारी समस्या के हल। अच्छा। ओला रुको रहते तो हम समधी ना आराम। अरे, हम नहीं रोको पान समधी महाराज। हाँ, हाँ, ले बताओ आप भाई। तब मैं ह तो तुमन मोर बाते ल नहीं सुने। ले ना समधी महाराज, कइसे करबे मोरो रिस। तब मैं ह ना, हाँ। उही सत्यनारायण के कथा कहवात हूँ। हाँ। त गंगा ल उही पूजा में शामिल होही, अइसे कहिके लेगे बर आए हों समधी महाराज। ओ, ये बढ़िया के बात हे समधी। हाँ, हाँ, हाँ। जब अइसन समय में हम नहीं भेजबो, हाँ, हाँ, हाँ। तो कइसन समय में भेजबो भाई? है ना भाई? हाँ, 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 हाँ। काबर मैं ह मोर डहर ले बहू ह जाही कहत हूँ। अच्छा, गंगा जाही? मोर डहर ले। हाँ, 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 हाँ। अउ जब ले आहे बिचारी खोज खोज के बनी करत हे बहू ह। अच्छा, अच्छा, अच्छा। है? हाँ, हाँ, हाँ। तब मैं हा बहू माँ अउ बेटा ल दे दे हूँ सियानी। अच्छा। अब एक भाखा बहू बेटा ल पूछे लागी। हाँ, हाँ, हाँ। अब मोर डहर ले तो जाही। माने तोर डहर ले जाही गंगा। हाँ, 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 हाँ। अच्छा, अच्छा। त लइका मन ला पूछ ले। ठीक हे समधी महाराज, पूछ ले भाई। हाँ। ए, सागर। हाँ दादा। आ तो बेटा। ए तो ससुर आहे बेटा, पलगी कर ले। हाँ का? हाँ, हाँ, हाँ। पाँव परत हँव। हाँ, अच्छा, हाँ, खुशी रह सागर, खुशी रह, खुशी रह। ए सागर। हाँ दादा। ए समधी हे, एक ठन काम लेके आहे बेटा। काय काम हे? कि सत्यनारायण के कथा कहवात हूँ, त उही में गंगा ह सम्मिलित होही कहिके लेगे बर आहे, त तोर का विचार हे बेटा? दादा। हाँ। ए ह तो जस के काम हे गा। हो दादा, हाँ, हाँ, हाँ। अउ हमन ह गंगा ल नी भेजबो। हाँ, हाँ, हाँ। त चार झन दीदी महतारी मन गोठिया डारही। अरे, ए करके बात हे, ओ पारा जाही, ओ पारा जाही, त हमला नहीं अइसन समय भेजना हे। हाँ गा। फेर एक भाखा बहू ल घलो पूछ लेथन। हाँ दादा। हाँ, हाँ। गंगा जाही ना? आ तो। काय समधी महाराज? कहत हे। हाँ, हाँ, हाँ। अउ वो कथा काम हे दादा। हाँ, हाँ, हाँ। अउ सहयोग देना जरूरी हे। जरूरी हे भाई। हैं? हाँ, हाँ, हाँ। त कोई होय सम्मिलित होना हे, अइसे कहत हे। होना हे। हैं? हाँ, हाँ, हाँ। तब लइका का कहत हे? हाँ, हाँ, हाँ। दादा। हाँ, हाँ। तिही जाते गा, अइसे कहत हे मोला। तब चलो, मिही जाहूँ अब, चलो। चलो न ता जी। अच्छा, त ते जाहूँ कथस समधी महाराज? ता जी। अउ तहूँ जाबे, तहूँ बनही गा। हाँ, हाँ। बाकी बात अइसने नहीं समधी महाराज। कइसने? सत्यनारायण के पूजा हे। हाँ, हाँ, हाँ। हे नहीं? हाँ। अउ उहाँ नाना प्रकार के व्यंजन बने रही। बने रही। हे नहीं? हाँ, हाँ। खीर, पूरी, तसमई। हाँ, हाँ। अउ ते सियान आदमी। हाँ, हाँ, हाँ। कोई दबा के खा दे। लालच में। हाँ। हाँ, हाँ। अउ हे नहीं? तब ओला देखही त मोला देखही। हे ना भाई? हाँ, हाँ। पेट मुड़ के काम। ले ठीक हे समधी महाराज, एक भाखा बहू ल घलो पूछ ले। अच्छा, ले पूछ ले समधी महाराज। अब लइका घलो कहत हे जाही, महूँ कहत हँव जाही। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ए गंगा। का ए? ए तो बाबूजी आहे बेटी, पलगी कर ले। साले हे अपन जाहूँ कहत देखत हस। ललचाहा ला। ए बाबूजी, पानी का पाँव परत। अच्छा, हाँ। खुशी रह बेटी गंगा, खुशी रह, खुशी रह। ए गंगा। का ए? ए समधी हा लेगे बर आहे बेटी कि सत्यनारायण के कथा कहवात हन, त उही में सम्मिलित होही कहि कहत हे, त तोर का विचार हे महतारी? सुना तो। हाँ। अगर तुमन भेज दो ना, हाँ, हाँ, हाँ। त मैं जाए बर तैयार हूँ। देख महतारी, जाए बर जात हस, फेर हमर घर के स्थिति ल देखत हस ना, कोई ह बाहर के बैठइया नहीं है। हाँ। हैं? आ तो बाबूजी ल कबे, जिसने कथा उरखही बाबूजी, उही पाँव अमरा दे कहि कबे। हाँ। हाँ, हाँ। ए, समधी? अच्छा, गंगा जाही ना? हाँ, हमर डहर ले जाही, फेर एक भाषा है। हाँ, हाँ, हाँ। हम ह जैसे तोर जबान के पालन करेन। हाँ, हाँ, हाँ। ओसने हमरो जबान के पालन करबे भाई। अच्छा, ओकर बर ते फिकर मत कर, समधी महाराज। जिसने तोर कथा उरखही, हाँ, हाँ, हाँ। उही पाँव बहू ला लान देबे भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ठीक है, समधी महाराज। 10 आगे बिनती। अच्छा, ले, ठीक है। साहेब, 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 साहेब। अच्छा, ये गंगा? काय बाबू गा? अच्छा, तोर लुगरा कपड़ा सब ला जोर डार बेटी, अउ चल। हाँ। हाँ, चल। ए बाबू गा। हाँ गंगा। कामे जाएंगे गा? वाह, ये दे, बस अभी छूट गे बेटी। बस छूट गे? बस अभी छूट गे। कामे जाबो कथों? बस ये दे खारे खार जाबो, खेतहा रद्दा बल्ले। खेतहा रद्दा बल्ले? हाँ, वो मेढ़ा बल्ले। ओ मसान घाट बल्ले जी गा? हाँ, हाँ, ओकरे बल्ले जाबो। झूठो पीपर है? हाँ, हाँ, हाँ। ले चल गा, चल। अच्छा, ले चल। ए, कहाँ हो? ए, गंगा के माँ। का या? मैं आ गया हूँ, मैं यहाँ। अच्छा, ये बता। हाँ। आए बर तो आ हस। हाँ, हाँ। गंगा आहे त नी आहे, तेला मोला पहली बता। गंगा नी आहे। त तोला का कहे रहेंव? का कहे रहे रे? हैं? का कहे रहे? वो चना दवा छींचबे कहिके। अउ गंगा आ गे, चल, चल पानी दे। सही कथों। त वो त परछी में हो। त घटा नी लास हो घर के लइका ला। त वो त परछी में, चल, चल, चल पानी दे, चल। परछी में कथे। चल पानी दे। ए गंगा, ए बेटी पानी, गोड़ धो ले। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी, खुशी रह, वो पथरा हे वो। माँ, आय? अब्बड़ ठंड लगत माँ, नइ धोंव माँ। ठंडा लागत हे। हाँ। चल, हमर एक लोटा पानी बाँचे। ए गंगा। काय माँ? कसिया यहाँ दे घामे घाम, घामे घाम, यहाँ दे खारे खार आत हो। आय? सुनत हस माँ? आय? बाबूजी ना, हाँ। बस छूट गे कहिके ना, हाँ। मार रेंगात लात माँ पर डगी रस्ता बले वो। खेतहन बले वो? हाँ, वो ठुठवा पे नहीं वो। तेकर बले रेंगात लात मोला। अच्छा, अच्छा, सही, एकर शरीर ला देख, यहाँ देख। ते त पैसा धर के गे रहे तया। हैं? त पैसा धर के गे रहे, कैसे तोर पैसा ल खा डरे हँव? मैं खा डरिस कहा तो बस वस में नहीं लाते लइका ला। त बस ह छूट गे त का में आते तो? बस ह का छूटही, ते ह छूट गे। बस ह त अपन टाइम में चलथे। या खारे खार, खारे खार लइका ल ठुठवा पीपर बले लात, ओकर शरीर ला देख कैसे दिखत तेला, ओतक पान लइका ला, हैं? ए माँ। खारे खार, खारे खार ला। माँ वो। का बेटी? मोला एकदम कैसे लागत हे माँ। तोर सेती हरे सब, हाँ। कैसे तो कहा घामे घाम, घामे घाम लात हस ते हा। ए माँ। का बेटी? कुर्सी ला। ओ चक्कर टाइप के लागत हे माँ। चक्कर दे, बैठ बेटी, बैठ। बैठ, बैठ बेटी, बैठ। चक्कर, चक्कर। चक्कर, चक्कर कहा थे? पानी वानी लावो। हैं? पानी वानी लाया। अच्छा, पानी? चक्कर, चक्कर कहा था? माँ। आ, ए दे, पानी पिया। पी, पी पिया बेटी। गंगा ल पानी। सब, सब ले पी बेटी, सब हाँ। बोल पी। बने पी डा। आई, या दाई। सीधा, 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 सीधा। ओहो। यार, का पानी लाते हैं? आई? का पानी लाहस या? आ, त पानी के त गघरा के ला डूब के ला हो। ओ तक घामे घाम, घामे घाम लानत हस लइका ला, तोला सोचना चाहिए सरबत बना के लाव कहिके, त गघरा के ला डूब के ला हो कथे। त उसने बताते नहीं त। तोला बता लागे हे, एक ठक ला। सियान होत हस ओ। गघरा के ला लाव कथे। ए, जीतू। काय रे बाबा? ए, पठेरा में मिलाऊ कर रहे हो पेट बेटा। वाह, ओला तो मैं चुचर दूंगा। आज के कहे कि नहीं तो खाली चुचरा हो रे। पदोना हो सब। अब काया? अरे पठेरा में मिलाऊ कर रहे हो, तेला टूरा चुचर दिस हो। मिलाऊ? हाँ। का मिलाऊ? अति जन जन गोल गोल हो। ए भगवान, ओला मिलाऊ नहीं कहे यार, लिमाऊ कथे, लिमाऊ। हाँ, हाँ, वो सुने ला। नहीं, लइका यहाँ सीधा सीधा उल्टी करत हे, ऐ, स्वास्थ्य केंद्र में जाते, भखारा में, सरकारी में, डॉक्टर या डॉक्टरी ला धर के लाते, तब ते भाषण देथस, है नहीं? त मैं ओतिक दूरिहा कामे जाहूँ मैं हवा। कामे जाबे? हाँ। त रुपेश के गाड़ी ल मांग ले ना या। त वो रुपेश के गाड़ी ल मांगहूँ, हाँ। त मोला कइसे अइसे पीठ में लाद के लेगहूँ? अइसे मोला चलाए लाइन कहीं अउ। ए भगवान, तो चलाए नहीं आते, मैं जान रहे मोर मालिक। अतक बड़ बस्ती में तोला लइका नहीं मिली यार, नहीं तो रुपेश ल धर के चल देते। अरे आजकल के लइका मन नहीं माने। ए, भाषण मत दे भाई, यहाँ सीधा सीधा लइका उल्टी कराथे अउ, हैं? डॉक्टर या डॉक्टरी ला धर के आतिस ता। अच्छा ले चल, ठीक है, मैं जावत हूँ। जल्दी जा भाई। अब मोर आत ले लइका ल कुछु नहीं होना चाहिए। भगवान, ते काबर अउ देरी करत हस या? ले चल, ठीक है, मैं जावत हूँ। चल जा, जल्दी आओ। ए, सिस्टरिन बाई। अरे हाँ दादाजी। मोर कर बिल्कुल 1 मिनट के समय नहीं है भाई। अच्छा। हाँ, जल्दी चलो। अरे ओ दादाजी। हाँ, हाँ। जब आपने जल्दी में थे, हाँ, हाँ, हाँ। तो कोई साधन लेके आना चाहिए था ना। हाँ, साधन नहीं रहिस ना। क्या हुआ जी? भैंसा गाड़ा रहिस हे। अच्छा। हाँ, अब एक ठो भैंसा मर गे। हाँ। अब एक ठो हवे ते पोकत हे, तब वो कामे मारही भला। दादाजी। हाँ। ये तो वेरी सिंपल है जी। कैसे? वो सामने की ढोढ़ ले जाइए। हाँ, हाँ, हाँ। वहाँ दवाई देंगे। अच्छा। इंजेक्शन लगाएंगे। हाँ, हाँ, हाँ। तो फिर ठीक हो जाएंगे जी। या। नहीं जाने है। क्या? कहीं भैंसा पोकिस हे ते ह गोली मारही गा? हाँ जी। अउ भुइयां मारही दादा। Oh my God. Injection गोली मारही गा। ए बुढ़ा, देखी रे आरू, ये बुढ़ा बिल्कुल अनपढ़ गंवार है रे। अनपढ़ गंवार देहाती है मैं। हैं? बात करने तरीका है? कुछ? बेशरम बुढ़ा कहीं का। या। चल। चलिए। चल। साला बदतमीज। ए, सिस्टरिन बाई। अरे हाँ दादाजी। अच्छा, एक बात कहूँ तो नाराज तो नहीं करबे? अरे बोलिए ना। ऐसे? हाँ। अच्छा, तोर बिहाव हो गे हे? क्या? तोर शादी हो गे हे का? दादाजी। हाँ, हाँ, हाँ। अभी तो मेरी शादी नहीं हुई है जी। अच्छा, नहीं होहे का? ना बाबा। अच्छा, चल, हमला का करना है? हाँ जी। चल। तो चलिए ना। चल, चल भाई। अच्छा, ए, सिस्टरिन। हाँ दादाजी। अच्छा, वो बाल बच्चा। क्या? यूं नॉनसेंस डफर इडियट गंवार कहीं का। बात के तरीका है बेशरम बुढ़ा। का हो गे? साला बदतमीज। त पूछ देन त का हो गे? अरे ओ दादाजी। हाँ। ना मेरी शादी हुई है, हाँ, हाँ, हाँ। ना मेरे पति हैं, हाँ, हाँ, हाँ। तो बच्चे क्या आसमान से आएंगे जी? ओ, आ जाथे आजकल। क्या? आ जाथे। Oh my God. अरे यारू। जी मैम। देखिए रे, ये बुढ़ा तो बिल्कुल अनपढ़ देहाती है रे। देहाती गंवार है मैम। बात करने की बिल्कुल तरीका नहीं है। चल भाई। चलिए। चल। ए, आवो, ए गंगा के माँ। का या? ओ दे सिस्टरिन मन आगे। सिस्टरिन मन आगे? हाँ, दू झन। दू झन आहे? हाँ, हाँ, हाँ। का? चल, ओला पानी दे अउ एक कटोरा बासी दे। हाँ, हाँ, हाँ। ए सिस्टरिन दाई। अरे हाँ दादी। ए बेटी, पानी, गोड़ धो लेव। अरे ओ दादी। हाँ। हम आपके मेहमान नहीं हैं जी। हमर बर मेहमान अस बेटी। अच्छा। हमर बर मेहमान अस महतारी। अच्छा। गोड़ धो लेव ना। देखिए दादी। हाँ। इसे रहने दो बाबा। हाँ। गोड़ नी धोवो? ना दादी। त एक कौरा बासी खा लेव न बेटी हो। क्या? एक कौरा बासी खा लेव कथों। बासी? हाँ, हाँ। दादी। हाँ? ये बासी क्या होती है जी? छी, दुखाही मन बासी नी जानन कथे। अरे बताइए ना। हमन हा रात की भात रांधथन बेटी। हाँ। खात भर ले खाथन डोकरी डोकरा। अच्छा। अउ बाँच जथे नी। हाँ। तेला पसिया अउ पानी मिला के ओला बोर देथन वो। क्या? हाँ। अउ सुबह जुआर नहीं बेटी, मार बटकी भर निकालथन बासी ला। मार नींबू चटनी, टमाटर चटनी सन में मार रपेट के खाथन बेटी। Oh my God! हाँ। देखी रे यारू। जी मैम। ये लोग कितने सड़े गले पदार्थ खाते हैं। सड़े गले पदार्थ खाते हैं। पौष्टिक है बेटी। पौष्टिक? हाँ। कैसे, बताइए तो? कैसे बताओं? बताइए ना। आजकल के लइका मन ला देख, का कहथे, मम्मी, का रे? पोहा बना कहत, पोहा खवा, चिकन चिकन तो खा हमन ला। मम्मी, का रे? पराठा बना कहत, पराठा बनाथे, टिफिन जोरथे, अउ पहिनथे जींस, अउ आधा चड्डी दिखत रथे तो। हाँ। ये बात तो सच है दादी। अब हमर मन के शरीर ला देख, डोकरी डोकरा के। ओ, बासी, तुम लोग बासी खाते हो? हाँ, पौष्टिक है बेटी। इसी कारण भारी तंदुरुस्त लग रहे हो दादी। हाँ, हाँ बेटी। क्यों दादाजी? हाँ। बासी का कमाल है। हाँ, बासी के। ओ। स्मार्ट लग रहे दादाजी। हाँ। हाँ, हाँ। अरे बासी खाते हैं ना? हाँ, हाँ, बासी खाथन बेटी। तो ठीक है दादी। हाँ। तुम्हारी बासी ना, तुम दोनों को मुबारक हो। हाँ। मरीज कहाँ है, बताइए? ये दे, ये दे, दाई, एके झन मोर लइका है वो। यही है मरीज। हाँ, बने ढंग के इलाज कर बेटी। अरे दादी, आप टेंशन न ले। हाँ, बने ढंग दादाजी, हाँ, हाँ, हाँ। थोड़ा से गरम पानी करना तो। अच्छा, गरम पानी? हाँ जी। अच्छा। अरे यारू। जी मैम। मेरी बैग पकड़ो। जी मैम। अरे जीतू। का होगे बाबा? ए, इसो हस बेटा। बिल ला ऐंठत रहे हँव, रट्टा में टूट गे। हाँ, ते कहे कि नहीं तो खाली पदोना हो रे, ओ पारी उसने मिलाऊ चुचर दिस, ए पारी स्टोव पिन ला टोर दिस, सब पदोना हे। त पर के लोग ले कलथे काबर मारथस या? का नहीं मारबे? आई, भदाभद मारथस, ओकर दाई आही त कैसे करबे? त ओकर दाई ला मैं बना लूहूँ। बना लेबे, अरे बना लेबे। दादी, आप लोग झगड़ा क्यों हो रहे हो? देख ना बेटी, पर के लोग लइका ल भदाभद मारथे वो। हैं? दादी। हाँ? ये तुम लोग का क्या तमाशा है? तमाशा नहीं दाई, पर के लोग लइका ल मारथे त नंजवा के। अरे बाबा, तुम्हारे घर में इतनी बड़ी प्रॉब्लम आया है, तुम लोग को मजाक सूझा है? मजाक नहीं बेटी, पर के लोग लइका ल मारही त नहीं कहूँ। अच्छा, ये बताइए। हाँ। ये आपकी कौन है? मोर बेटी दाई। तुम्हारी बेटी है? हाँ, मोर बेटी वो। अच्छा। हाँ। दादी। हाँ। इसकी शादी हो गई? 2 साल होगे बेटी। 2 साल? हाँ, 2 साल होगे दाई। अच्छा। हाँ। तो ये तो बहुत बड़ी खुशी की बात है दादी। खुशी की बात? हाँ। का खुशी है? यहाँ सीधा सीधा लइका उल्टी करत हे अउ ते खुशी की बात कथस या। अरे बाबा। हाँ। यही तो खुशी की बात है। का खुशी खुशी सा कथस दाई, वहाँ सीधा सीधा करा उल्टी करत हे। दादी। हाँ। अरे सुनिए ना। हाँ। जो आपकी बेटी है ना, हाँ। जो कुर्सी पे बैठी है, हाँ, हाँ, हाँ। वो प्रेग्नेंट है दादी। प्रेग्नेंट? हाँ। पिपरमेंट खाबो कथों? क्या? हैं? Oh my God, सुनाई देता है रे बुढ़िया? देथे दाई। तो मैं क्या बोली? पिपरमेंट के। Shut up। का कथस? गंवार कहीं की। अरे यारू। जी मैम। ये बुढ़िया तो अनपढ़ गंवार है रे, ये अनपढ़ भी। गंवार देहाती है मैम पूरी। तो नहीं देता ना सुनाई? नहीं दाई। साइड हो बुढ़िया। अरे ओ दादाजी। हाँ, हाँ। इधर आइए तो। अच्छा। अरे इधर आइए ना। हाँ, हाँ। दादाजी। हाँ। आपके घर में ना हाँ, हाँ। बहुत बड़ी खुशी आई है जी। खुशी आई है? हाँ दादाजी। यहाँ लइका के तबीयत ह खराब है, खुशी है कि खुशी आई है कथे? अरे बाबा, यही तो खुशी की बात है। कैसे? दादाजी। हाँ, हाँ, हाँ। आप ना हाँ, हाँ, हाँ। नाना बनने वाले हो। का नानो? क्या? का नानो कथों? लगता है रे ये भी बहरे हैं। बहरे हैं मैम। सुनाई देता है? देथे भाई। तो मैं क्या बोली? नानो कहे। Shut up। साला बुड्ढा। हैं? अरे ओ दादाजी। हाँ, हाँ। मैं ये बोली, हाँ, हाँ। जो आपकी बेटी है ना, हाँ, हाँ, हाँ। जो कुर्सी पे बैठी है, अच्छा, अच्छा, अच्छा। वो बच्चे की माँ बनने वाली है जी। ओह, ओह। अब्बड़ सुख पाहूँ मालिक, तोर परसादे म बड़ सुख पाहूँ या। भखारा बजार जास मालिक, गुड़ चक्की चोरा चोरा लानस या। अरे जितेन। का होगे दाई? यार डोकरा फड़फड़ात नउ न रे। कइसे करथस बे? काला खवा दे चला वो। मैं कहीं नहीं खवा हँव रे। एकर हालत देख के तक नहीं बाँची तइसे लागत हे। त नहीं बाँची त मैं कइसे करहूँ रे? मैं खाली हूँ, चल मैं मोर संग रहा। अरे, हाँ, डोकरा के मरना च खोजत हँव रे। मैं हँव ना चल कथे। ए गंगा के बाबू, चिन्ह ना मोला बने, चिन्ह ना या। चिन्ह ना वो। ते मंदोदरी अस का वो? ए भगवान, अभी होश नहीं आहे दाई, अभी होश नहीं आहे। बने चिन्ह ना गंगा बाबू, बने चिन्ह ना वो। ए गंगा के माँ। हाँ, हाँ, हाँ। ए गंगा के माँ। हाँ? एक कनी मोला वही बखरी डहन लेग तो। मैं सबो डहन लेगहूँ मालिक, सबो डहन मैं लेहूँ। चल खड़ा हो। हाँ। सब डहन लेगहूँ, चल। या दाई। गंगा के माँ। आय? कइसे मोर यहाँ पाछू डहन कच्चा कच्चा लागत हो? मैं सब साफ करहूँ, सब ला साफ सफाई करहूँ। का सिस्टरिन दाई? अरे क्या हुआ दादी? देख ना, यहाँ डोकरा फड़फड़ा गे रिहिस, का कहि देते यहाँ। अरे ओ दादी। हाँ? दादाजी की तबीयत तो बहुत गंभीर हो गई है बाबा। गंभीर है? हाँ दादी। हाँ, एकरे इलाज ला पहली करना बेटी। अच्छा। हाँ, एकरे इलाज ठीक है दादी। कर। हाँ। दादी। हाँ? मुझे तो ऐसा लगता है, हाँ। ये दादाजी को ना, हाँ, हाँ। लगातार 50 इंजेक्शन लगाना पड़ेगा दादी। 50 इंजेक्शन? हाँ दादी। नहीं बेटी, एला 100 इंजेक्शन लगाओ। 100 इंजेक्शन? हाँ, जल्दी। अरे ओ बाबा। हाँ? इसके शरीर में तो जगह नहीं बचेगा। नहीं दाई, अतका नहीं पूरही वो। अच्छा, क्यों दादाजी, 100 इंजेक्शन चलेगा? मैं मर जाहूँ महतारी। नहीं सह पाएगी दादी। दादाजी। हाँ। आपको क्या हुआ? कइसे करबे सिस्टर बाई? हाँ। इसने इसने गोठ ल सुनथों तहन मोला हार्ट अटैक हो जाथे। अरे ओ बाबा। हाँ। उसे ना हार्ट अटैक बोलते हैं जी। हाँ, हाँ, उसने हो जाथे। कभी कभी बोटर फोसर घला हो जाथे। ओ नो, उसे ब्लड प्रेशर बोलते हैं। हाँ, हाँ, उसने हो जाथे। हाय। गंगा बाबू। हाँ, हाँ। हमन तो अइसने मरी जाबो या। मरी जाबो। आई? हाँ, हाँ, हाँ। यहाँ दे का सोचथन अउ का होथे या। हाँ, हाँ, हाँ। आई? हाँ, हाँ। त मैं कहत रहेंव। हाँ। सिस्टरिन मन मान जातिस ते वो। हाँ, हाँ, हाँ। ओला ने रफा दफा वो। अच्छा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। साफ करवा देते कहत रहेंव। अच्छा, अच्छा। वो सब बनही तो। हाँ, ए, सिस्टर बाई। अरे हाँ दादाजी। ओ कथे नहीं? क्या? ए, 9 2 11 होय, चाहे 7 4 11 होय। अच्छा। माने ओला रफा दफा साफ। ओ। हाँ, हाँ, हाँ। आपके कहने का मतलब ये है हाँ, हाँ, हाँ। कि बच्चे को साफ करा दे? हाँ, हाँ, उसने। अच्छा। हाँ, हाँ। हम पागल हैं रे साला बुड्ढा। तो का हो गे? देखिए आरू। जी मैम। ये क्या बोल रही है? क्या बोल रहे बुड्ढा? हमसे पाप करवाना पाप कराना चाहते बुड्ढा। ए, का पाप हे? देखिए दादाजी। हाँ, हाँ, हाँ। हम नर्स लोग का काम ये नहीं होते बाबा। हाँ। हम नर्स लोग ना, हाँ, हाँ। बच्चों को जीवन दान देते हैं जी, बच्चों को मारना नहीं चाहते। ओकर जीवन बचाए ओकर जीवन बचाए बर भाई। जीवन बचाने के लिए। ओकर जीवन बचाए बर। तो ऐसा बोलिए ना भाई। हाँ, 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 जीवन बचाए बर महतारी। हाँ। तो ठीक है दादी। हाँ। इसके इलाज के लिए ना हाँ, हाँ। 10,000 लगेगा। ओह, 10,000? हाँ जी। गंगा के माँ? का या? वो 10,000 कथे वो। त कतनो झन मन ह 200-300 में निपटा देथे कथे का वो? कथे तो भाई। कुछ तो बनही 200-300 में। ए, सिस्टर बाई। अरे हाँ दादाजी। अच्छा, 200-300 में नहीं बनही? क्या? 200-300 में? 200-300 में इलाज होता है? कथे भाई उसने। कहाँ होता है? नहीं सुने हन कथे। तो ठीक है, जहाँ इलाज होता है ना 200-300 में, हाँ, हाँ। वहाँ जाकर करवाइए, हमसे 200-300 रुपया लीजिए। अच्छा। आरू। जी मैम। पैसा दो रे। जी मैम। लो पकड़ो पैसे, 200 रुपया। हाँ। और जहाँ इलाज होता है ना, वहाँ जाकर करवाइए। ठीक है, हम लोग चलते हैं। जय राम जी की। अच्छा, त ते कर देबे तब नहीं अरे, हमारे पास समय नहीं है और मरीज है बाबा, एक के पीछे नहीं रहेंगे। कंत्री बुड्ढा। गंगा के माँ। का या? वहाँ नहीं बने कही जावत हो। हमन तो मरी जाबो अइसने में। मरी जाबो। आई? हाँ, हाँ, अब हमर घर का कमी हवा? हमर घर कोई चीज के कमी नहीं है गंगा के माँ। 10,000 कहत का? हाँ, हाँ, चल देबो बला। अच्छा, दे देबो? हाँ, देबो, चल बला। अच्छा, ए, सिस्टर बाई। अरे हाँ दादाजी। वो आओ ना भाई, बनही। अच्छा, दोगे ना? बनही ना। तो पहले से बोलना चाहिए बाबा। देबो बेटी, देबो वो। तो ठीक है दादी। हाँ। पैसे दो, हम तुम्हारी बेटी को ले जाते हैं इलाज करने के लिए। वाह। तब पहले इलाज करबे तभे देबो बेटी। इलाज करने के बाद दोगे? तब। हाँ। पक्का? हाँ बेटी, देबो वो। देखिए दादी। हाँ। हम लोग के साथ विश्वासघात ना करना, ठीक है? करब दाई, काबर करबो वो? ते 10,000 कहत हस नी। हाँ। मोर काम हो जाही ना, मैं खुशी खुशी में 15,000 दूहूँ बेटी। अच्छा। 15,000। देखो दादी। हाँ। हमें पैसा की लालच नहीं है बाबा। लालच नहीं बेटी, मैं खुशी खुशी में कहत हूँ। जितना काम करेंगे ना, हाँ। उतना ही दाम लेंगे दादी। हाँ, काम ला कर देबे तेकर सेती खुशी खुशी में 15,000 कहत हूँ। अच्छा। हाँ, हाँ। क्यों रे आरू? जी मैम। इन लोग पर विश्वास कर लें? नहीं मैम। है? देबो। देबो बेटी, देबो वो, काबर नहीं देबो? पक्का ना दादी? हाँ, देबो बेटी। क्या करे आरू? जी मैम। विश्वास तो करना पड़ेगा ना। जी मैम। इसकी बेटी की तबीयत बहुत खराब है रे। जी मैम। ठीक है दादी, अपनी बेटी को तैयार कीजिए, हम अपने हॉस्पिटल में जाकर अच्छे से इलाज करेंगे ना। हाँ, हाँ, दाई, मैं तैयार करत हूँ। गंगा ल तैयार कर। ए गंगा, ए सिस्टरिन दाई मन कहाथे, मोर हॉस्पिटल में लेगहूँ, बढ़िया बढ़िया इलाज करहूँ कहाथे, त उनकर संग में चल दे, हमन सुबह जुवार तोर बाबू सन आबो बेटी, आई? डर्राबे मत, जा बेटी। अरे आरू। जी मैम। इस गंगा को पकड़ो। जी मैम। अरे ओ दादी। हाँ। आप बिल्कुल चिंता ना करना दादी। नी करों दाई, मैं काबर करहूँ तोर रहत ले वो। हम भी आपकी बेटी तरह ना। हाँ दाई। अच्छे से इलाज करेंगे दादी ना। हाँ बेटी। ठीक है, मैं जा रही हूँ दादी। हाँ बेटी। बाय। दादाजी। बाय बेटी। बाय दादाजी। बाय। अच्छा, बाय, बाय, बाय। बाय। I love you दादी। नहीं आया हमला। आजकल के लइका मन का का कथो दाई। गंगा के बाबू। हाँ। हमन ह काकरो नी बिगाड़े हन, त हमरो कोनो नी बिगाड़े। कोन बिगाड़ही गंगा के माँ? आज मोला इतना खुशी लागत हे वो। हाँ, हाँ, इतना आनंद लागत हे। हमर काम ह बनते जात। बनते जात, हाँ, हाँ। बनते जात। महूँ ला आज एकदम उच्छल मंगल लागत गंगा के माँ। अब्बड़ खुशी लागत हे। भारी खुशी। हाँ, हाँ। त मैं ह नी उही खुशी में नहीं। हाँ। नानचुन गीत गंभीर गातेंव का कहत रहेंव। गीत गाहूँ कथस या? नानचुन गंगा के माँ। ले त भला सुना। अइसे? हाँ, हाँ। अच्छा, एक काम कर गंगा के माँ। कइसे या? अच्छा, चल तैं एमे बइठ। त तोर रहत ले मैं बइठहूँ? त तोला मैं बइठा रथों ना भाई। अइसे? चल बइठ एमे। हमला कहाथे बइठा रथस त बइठ जाथन, चल। हाँ, चल। अइसे। अच्छा, वो गंगा के माँ? का या? अच्छा, नदिया पार के गाँव ते ढोड़गा पार के ला? कस या? हैं? मैं नदिया पार ला सुने हों दाई। हाँ, हाँ। ये ढोड़गा पार कहाँ का गे वो? ये त अभी नवा नवा निकले हे वो। नवा हरे या? तब वो। त ले त भला उही ल सुना, कइसन हे तेला। अइसे का? हाँ। अच्छा ले चल। हव। डम डम डिगा डिगा। ये का तो ढम ढमाए? का ढम ढमाए ये हा? इही ह त मुखड़ा ए वो। अरे शुरुआत हरे वो। तब? ले तो पार कइसे न हे? अच्छा ले गावत हँव ना? हाँ। हाँ, हाँ। डम डम डिगा डिगा, मौसम भीगा भीगा, बिन पिए मैं तो गिरा, मैं तो गिरा। अब्बड़ खुशी लागिस या। तब। बने लागिस गंगा के बाबू। हाँ, हाँ, हाँ। मैं हा नंदिया पार ला सुने रहेंव, नवा नवा निकले हे ना? नवा ढोड़गा पार के। अच्छा। तब। बने लागिस या। हाँ, हाँ, हाँ। ए गंगा के बाबू। हाँ, हाँ। महूँ ल पुच पुचासी लागत या। महूँ गातेंव का नानचिक? अच्छा, तहूँ गाहूँ कथस? हाँ, नानचिक। अच्छा, ले त भला। चल तैं बइठ, मैं गावत हँव। अच्छा, ले चल। चल। हाँ। मारा ठुमका। मारा ठुमका, बदल गई चाल। देखो, देखो रे हमरा हाल। अरे ओ दादाजी। अरे ओ दादाजी। अब्बड़ मजा आइस। दादाजी, बाहर तो आइए। कोने, मरारिन होही का वो? मरारिन? हाँ? मैं सुबह जुवार सब्जी मन ला ले डरे हों या। अच्छा, नी लागे कहूँ? बता दे, नी लागे, नी लागे, जा। अच्छा। अरे ओ दादाजी। हाँ, हाँ। मर गए बाबा। वाह, वाह, नमस्ते, नमस्ते, नमस्ते दादाजी। दादाजी। हाँ, हाँ, हाँ। इतनी धूमधाम से हाँ, हाँ, हाँ। किस बात की खुशी मना रहे हो? हाँ, इसने उच्छल मंगल खुशी मनात रहे। हाँ। इतनी खुशी? हाँ, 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 हाँ। अच्छा। हाँ। तो ठीक है बाबा। हाँ, हाँ। उसी खुशी में ना हाँ, हाँ, हाँ। एक और खुशी शामिल कर लो। अच्छा, का खुशी? आरू। जी मैम। ला रे। जी मैम। लो, आपकी अमानत। है? अरे, आपका पोता है गंगा का, वो किराना दुकान जाइए, हाँ, हाँ। दो चार बम लाइए और दनादन दनादन फोड़िए। गंगा के माँ। का या? ए धर, गंगा के कहाथे। काकर हरे? गंगा के। ओ हरे, कालनेमी। अरे चुप रह, चुप, चुप। तो कहो नहीं तो। ए, तिल सकरात हे, तिल सकरात, तिल। हाँ। अरे चुप रह। चुप करा ना वो। चुप। तो कहो नहीं तो। वाह, देख, देखो। अउ जीव जलाथे, अउ जीव जलाथे, खे, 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 हाँसथे तो कहो। अरे चुप रह, चुप। वाह। वाह। अच्छा, चुप रह। चुप करा ना वो। चुप। तो कहा नहीं तो खे, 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 हाँसथे। तिल सकरात, तिल सकरात। हमला पेरे बर आहस रे। ए, हमला का पेरही गंगा के माँ? ए हा नहीं गंगा के बाबू। एक दिन खुद पेरा जाबे। खुद पेरा। हाँ, खुद पेरा जाबे रे बाबू। हाँ। हाँ। वाह, खे, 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 खे करत दो। हाँ, नहीं तो कहाँ बइठारँव एला वा? एला गोड़ा पेंदी बइठार दे ना वा। चल रे, चल बइठ। गोड़ा पेंदी बइठार दे। हाँ। वाह। हमन ला पेरे ला हे। अरे ओ दादाजी। हाँ, हाँ, हाँ। हमारी काम हो गई ना? हाँ, हाँ, हाँ। अब हम लोग जाएं? हाँ, जा सकथो। सच में जाएं? तो कैसे मैं झूठ बोलत हँव? अरे यारू। जी मैम। सुनिए तो। हाँ। मुझे तो ऐसा लगता है, हाँ, ये बुढ़ा का याददाश्त चले गए। याददाश्त चले गया मैम, याद तो दिलाना पड़ेगा। दिलाना पड़ेगा बाबा। दादाजी। हाँ, हाँ, हाँ। हम लोग उस दिन आए थे ना? हाँ, आए रहे। आए थी ना? हाँ, हाँ, हाँ। अरे, आपकी बेटी को लेकर गई थी। हाँ, हाँ, हाँ। क्या बोली थी दादाजी? का बोले रहे हो? याद नहीं है? का बोले रहे हो कथे? पैसे। पैसा? हाँ। का पैसा? क्या? का पैसा कथे? ओ my God, इसको तो याददाश्त सच में चले गई रे। सच में चले गया मैम। आपको बिल्कुल याद नहीं है ना? साइड हो रे साला। ए, दे। पैसे खा गए हमारे। दादी, का इधर आइए तो। का दाई, का हे वो? अरे ओ दादी। हाँ। आप तो जुबान की पक्की हो ना? हाँ दाई। हाँ। हाँ। आपको याद है? हाँ दाई, सब वो याद है। इसको याद है रे, दादी को याद है मैम। ये साला बुढ़ा सब भूल गए बात। हाँ। दादी। हाँ। हम लोग उस दिन आई थी ना? आ रहे हो बेटी, दोनों आई थी ना? दोनों को आ रहे हो बेटी। आपकी बेटी को लेकर गई थी। हाँ, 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 लेगे रहे हो बेटी। क्या बोली थी दादी? काय बोले रहे हो या? आपको भी याद नहीं है? तब बताहूँ तब तो वो। दादी। हाँ। पैसे। पैसा? हाँ। का के पैसा या? क्या? का के पैसा कथों वो? अरे यारू। जी मैम। हम तो बुढ़ा के पागल समझ रहे थे, इसके साथ नहीं, बुढ़ा भी पागल है। त का के पैसा या? हैं? बच्चा ला कर दिया क्या? हमन तोला का कहे रहे? क्या बोली थी? हैं? क्या बोली थी? अब ते ठेका ले रहे? हाँ, ली थी ना। हाँ, ली थी बाबा। हैं? हाँ। अब मोर काम होही, मैं 15,000 दूँ कहे रहेंव, कहे रहेंव त नहीं कहे रहेंव? अरे बोली थी। त मोर कामे नहीं करे, त मैं का करूँ? अरे बुढ़िया। वो देख, बुढ़िया, बुढ़िया मत कह। हाँ। अब आना बुढ़िया। बच्चा ला कर दिया, वो क्या है? वाह, हमन तोला का कहे रहे? क्या बोली थी? ये टेंशन हे तोर, हाँ, हाँ। अच्छा। हाँ। देखिए बहना, हाँ। बच्चे इसके और हमारी टेंशन। हाँ, ते जुम्मे ले रहे। अरे बुढ़िया, उसकी ना समय गई थी, ठीक है? वो तो टेंशन है। क्या? हाँ, तो हमारी टेंशन है। हाँ। बात की तरीका है, बदतमीज कहीं की। देख, देख। पैसे निकाल हमारे। नहीं दे, नहीं दे। नहीं देगी? नहीं दे। अच्छा। हाँ। तू तो जुबान की पक्की थी ना बुढ़िया। हाँ, तो क्या हुआ? कामे नहीं करे तो कहाँ? अरे बुढ़िया, पैसे निकाल। बुढ़िया, बुढ़िया मत तो क्या कर लेगी रे? जबान है। बदतमीज कहीं की। बुढ़िया, बुढ़िया का अभी सुपेला बना। पांच झन मोर संग भागे बर तैयार हो जाही सब। क्या? मोर रहत ले। My God. मोर रहत ले। देख ना या बुढ़िया, बुढ़िया कथे। अरे बुढ़िया, जवानी से बुढ़ापे में आ गई, भगने की इरादा है। पांच झन टूरा भाग जाही। चले जाही ना तो। बुढ़िया, बुढ़िया कहीं की। बात नहीं, बुढ़िया। पैसे निकाल पहले हमारे। नहीं दे। बच्चा ला कर दिया गोद पर। पैसे निकाल बुढ़िया। ऐसे जुबान खींच के मारेंगे ना, पैसे निकल जाएगी तो। 10,000 कहे रहे नहीं। हाँ। 10 रुपया नहीं दे। नहीं देगी? 10 पैसा नहीं दे। अच्छा। नहीं दे। अरे मत दो बुढ़िया। हाँ। तुम लोग क्या दोगे? तुम लोग तो साला गंदे नाली के कीड़े हो। कैसे सरापत हे? कैसे सरापत हे देख। वही गंदा नाली के कीड़ा में बैठे रथे नहीं, सफेद सफेद कोकड़ा से। कोकड़ा, हाँ, हाँ। उसने खुद दिखा दुखाही मना। ए बुढ़िया। हाँ। जुबान संभाल कर बात करो, ठीक है? हाँ, तो सियाना बात की तरीका रे, बेशरम बुढ़िया। हाँ, तो तुहर मन करे। ऐसा बात करता ना, सुन, हाँ, नहीं दे। बदतमीज कहीं की। नहीं दे। पैसे निकाल बुढ़िया। नहीं दे पैसे। नहीं दे। अच्छा। नहीं दे। आरू, जी मैम। इसे चोटी पकड़, इसे ना खींच के एक थप्पड़ लगाएंगे ना बुढ़िया, पैसे निकल जाएंगे। हाँ। तो? एला त मैं काली कटा दूँ, दुखाही। क्या? My God. काली कटा दूँ। बात करने में इतने माहिर है, पैसे नहीं निकले जेब से। नहीं दे। अच्छा। हाँ, पैसा। इतनी जुबान लड़ती है, बुढ़िया, नहीं देगी पैसे। नहीं दे। अरे मत दो। हाँ। तू मेरे हॉस्पिटल में आना बुढ़िया। हाँ। तुझे डेमे क्रॉस की ना 10 इंजेक्शन लगाऊंगी बुढ़िया। तोला, तोला कहाथे, तोला। हमन ऐसे, ऐसे ठेका। ऐसे दौड़ कर लगाऊंगी। तोला कहाथे। बात तो ऐसी करती है। हाँ, करबो, हमर कामे नहीं करे ता। अच्छा, मत दो ना बुढ़िया। नहीं जान। और तुझे साला बुढ़िया। बुढ़िया नहीं देगी ना पैसे? नहीं देनिया। अरे ठीक है, मत दो। हाँ। तुम्हारे पैसे ना, तुम दोनों को मुबारक हो। हम इस घर पे, इस आंगन पे थूक के जाते हैं, थूक। साले हमारे पैसे खा गई बुढ़ा। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।